गाय के सौभाग्य मिले, जैसे आदरणीय दिवाकर भैया भी बैठे हैं, गुरु जी के गीत जैसे आमा के चानी चानी। आम बोलचाल के भाषा में जौन हमन छत्तीसगढ़ी बोलथन, मोला ऐसे लगे कि मैं तो छत्तीसगढ़िया हूँ, लइका ही बोलथन, मोला बहुत छत्तीसगढ़ी आथे, मतलब सब आथे। ये भ्रम मोर असन कतको लइका मन ला होही। जब मैं गुरु जी के रचना ल गाय हूँ तो मैं 25 बार पूछे हूँ भैया ला कि देकर का मतलब होथे, देकर का मतलब होथे, देकर का मतलब होथे। तो आप सोचो, 15 साल से मैं गात हूँ, ओखर बाद अगर मोर ये स्थिति है कि कोई गीत ला गाए बर मैं पूछत हूँ पहले कि भाई ये रचनाकार लिखे तेकर मतलब का है, तो मैं वो स्थिति में हूँ तो तुमन कौन स्थिति में हो, ते सोचो। तो एक बार जरूर जो अच्छा लेखनी है, जो अच्छा रचना है, ओला पढ़व, ओकर बर अपन प्रेम प्रकट करव, और नहीं समझ आए तो अपन सियान मन के सानिध्य में ओखर महत्व ला, ओखर का कहना चाहिए, ओखर उद्देश्य नहीं, ओखर जो लेखनी है, ओखर का मतलब है, ओला समझे के प्रयास करो।